सजना है मुझे सजना के लिए। हाँ, कियां है सजना खातर ही सजबो करी। अरे शालू, तू कियां है? ठीक ही हूँ। अरे बावली, तू मने फोन ही कर दिया, मैं तने बठे लेण आ जांती। अरे फोन करूं क्यां हूँ, फोन मिले तो करूं, घणो ही ट्राई करी, थारे ही गाम में नेटवर्क ही कोनी बाई। हाँ, आ तो बात है, अठे नी थोड़ी सी नेटवर्क की प्रॉब्लम है। मैं भी 5G करा तो लियो, पर चाले तो बियां ही है, इयां अटक अटक गी। थोड़ी सी, थोड़ी सी कोनी, अठे रेवे ही कोनी नेटवर्क। और तू बता कियां है? एकदम बढ़िया है, मौज है। मौज है तेरे? हाँ, के बात ही? अच्छा, के ठा, मन्ने तो को लागी। तैं भी गाम में भी क्यां मी के बेगी करवा लियो? अरे बावली, गाम बरगी मौज कोनी कठे ही। कठे शहर, कठे गाम। मने बता, इसी मौज है के? अठे अच्छा डांगर पशु राखूं मैं, बढ़िया घी, दूध, सब चीज है। बठे के है, सारी चीज मोल ही मोल गी, मोल ही मोल गी। अर बठे की हालात देखी के शहर की, हैं? कितो प्रदूषण होवे है। ओहो, मेरो तो जी खराब हो जाए। अर तेरे जीजू है नी, बहुत ही बढ़िया है, मने हर हफ्ते नी बाजार में घुमाण लेके जावे। मैं तो मौज मारूं, अर जिमीदार बरगी नी मौज कठे ही कोनी। आ बात तो है भाई तेरी, गाम में नी शांति बहुत होवे, शहर में तो बहुत ही शोरगुल होवे। मैं रूं नी तो मेरो ही जी जाणे। अब पढ़ूं तो हूँ, पर कोई पढ़णे में पढ़णो कोनी, ना तो घरे ढंग ऊं पढ़ीजे, अर ना कोचिंग जाऊं तो बठे ढंग ऊं पढ़ीजे, बहुत शोरगुल होवे। अर एक प्रदूषण तो तू पूछ ही ना, तीन जान को हालत देख ले मेरी, आंखां तो आंखां खराब हो रही है, जुकाम तो जुकाम लाग रह्यो है। मैं तो आप सोचूं तेरे तरियां गाम में ही ब्याह करास्यूं, बढ़िया रहूंगी। हाँ, आ करी नी बात, मेरी बात माने नी तो सही रेवेगी। गाम में ब्याह करा ले, एक तू देख अर एक मन्ने देख, तेरी चार हाडकी है, ए डग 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 हाले। अर इन्ने देख, इसी होई करे सेहत तो गाम आलो घी दूध लागे। हाँ तो बाई, आ ई तो मैं चाहूँ, अर मेरी बॉडी बनानी है नी, अब तेरे हाथ में है। हाँ तो रोके कुण है तने? रे नी अठे महीनो 20 दिन, तेरी आप ही सेहत बन जाएगी। अरे इयां कोनी कूं, मैं इयां कूं, मेरे खातर बढ़िया सो छोरो तू देख के दे, जको जमींदार होवे अर पशु पशु राखतो होवे। बस मैं तो आप गाम में ही ब्याह कराणो है अब। अच्छा, आ बात है के? तो फेर मैं तेरे जीजा ने कह देस्यूं, तेरे खातर तो छोरां की लेण लगा देगा तेरे जीजो, लेण। अरे हाँ, जीजा हूँ याद आया, जीजो कोनी दिख्या किन्ने? अरे तेरे जीजो तो जयपुर गएड़ा है, बठे किसानां की मीटिंग है, के ठा कोई सरकार फायदो कर दे। अच्छा के, चलो ले, कोई नी, मेरूं तो कोनी मिलीजे वो फिर मन्ने लागे नी। नहीं, नहीं, आ जाएगा तड़के परस्यूं ताई। तू एक काम कर, मैं नी मोटर पर कपड़ा सूखे, बे ल्याऊं उतार के, और आगे तने चाय बना के दूं। चल तू कपड़ा लिया, चा मैं आप ही बना लेस्यूं। मन्ने बता दे सामान कठे पड़्यो है? सामान बठे ही पड़्यो है। हाँ, चूल्हे पर बनानी पड़ेगी के? हाँ, चूल्हे पर ही बनानी पड़ेगी, देसी खाणो, देसी रहणो। चलो। तो छोरी किसीक है बियां? छोरी घणी सुणी है, घणी पढ़ी लिखी है, अर तैयारी करण लाग री है। ब्याह की? ओहो, ब्याह की तो करे ही है, सरकारी नौकरी की करे। अच्छा, नौकरी की है? हाँ। चलो, बढ़िया है फिर तो। आजो विक्की, बैठो थे। शालू, ए शालू। अरे आऊं बाई, थारे दूध ही कोनी, ओ दूध काढ़ी भैंस को, पर आ थारी भैंस थोड़ी छोटी कोनी के? ओहो बावली तरेड़, बा तो गौन है, अर भैंस्यां तो नोहरे में, अर बा ई ब्याण आली है। अच्छा के, तो मन्ने कोनी ठा ले, दूध लाद्यो कोनी मन्ने। ओहो, होगी लेडी न्याल, तन्ने कोनी लादे दूध, मन्ने ही लादेगो। तू कही नी मेरे खातर जिम्मेदार छोरो ढूंढ द्यो, ओ रियो छोरो, कर ले बात। अरे देखे के है इयां, छोरो पूरो मेहनती है, पूरी 100 बीघा जमीन ले राखी है ठेके। अरे इयां सोचे की है? अरे सोचूं तो की कोनी बाई, मन्ने इयां लागे मैं आने पहला देख्या है कदी, सेंधा सा लागे है, पर चलो कई बारी हो जाए गलतफहमी। कोई नी, तने जे ठीक लागे तो मने तो कोई दिक्कत कोनी। अर बाकी है तू थोड़ी जीजा ने और पूछ ले, क्यों बे तो फिर आच्छी तरियां जाणे नी, थोड़ी देखा परखी और कर लेवेगा। तू टेंशन ना ले, तेरे जीजा सागे मैं सारों पहली बात करूंगी, पर अब थे है नी एक दूसरे ने कीं पूछणो है तो पूछ लियो, आपसरी में बात कर लियो। पूछणो तो ले के है बाई, बियां नाम के है थारो? अर कोई पढ़ाई पढ़ाई भी करेड़ी है के माड़ी मोटी, या बस जमींदारो ही करो? ओ जी, नाम तो विक्की है, और बाकी पढ़ाई बियां तो कीं करेड़ी है, जाणूं, दो चार टप्पा हिंदी का भी आवे है, और बाकी मैं तो जमींदारो ही करूं। अबकाल साल करियो है जी, 100 बीघा ठेके ली है, और बढ़िया काम है, मो काल ने परिवार बसास्यां, तो आपको टाबरां खातर सेविंग होणी जरूरी है। ओ, बो छोरो तो कोनी, जको आंती बारी मने मिल्यो, वो तो कीं बोळो ही हवा मारियो। वो तो बेचारो सूधो सो लागे है, कीं जाणे ही कोनी जाणे। मने तकड़ी गलतफहमी होईड़ी है। ओ इतो सोचो के हो, जे पसंद ना हो तो ना करियो, कोई जरूरी कोनी, आपां और देख ल्यांगा। बियां मैं काम चलाऊ पढ़ेड़ो हूँ, थे इत्ता सोणा शहर में पढ़ेड़ा, ओ म्हारी जोड़ी कोनी बैठे। ना ना विक्की, इसी बात कोनी नी, जियां मैं करस्यूं नी, बियां हो ज्यासी। अरे ना ना जी, मने हाई फाई रे शहर रा लोग पसंद ही कोनी। आने कियो मैं अच्छी तरियां, मैं तो आप गाम में ब्याह करा के राजी हूँ। अर बाकी बाई करेगा नी, बियां ही होसी। मने थे पसंद हो, कोई दिक्कत कोनी। ओ फेर सारों बढ़िया जी, पसंद हो जद तो, और हाई फाई तो आजकल लोग हुवे, अब आपां तो हां कोनी। यार पसंद हो तो ठीक है जी, फेर कोई तारीख तूरीख रख लियो और आपां कोई आगे बात जचा ल्यां, आने कोई घरे घरे पूछ लियो कि नहीं। अरे घरे म्हारे मैं ही हूँ जी, अर बियां ओ ही घर है मेरो। देख लियो बाई थे, करगे बात, पूछा ताछी करगे, अर रख दियो, अर मैं तो कहूँ लेवा देई कर ही द्यो। अरे हरामखोर विक्किया, सारे गाम में ढूंढ लियो, तू अठे खड़ी है। ओ सामान चक तेरो। के बात भाई जी, के कर दियो अण? घणो जुलम तो कर्यो कोनी, कोट और टोपी पकड़ा के चल्यो गयो। घंटा दो हो गया ढूंढते ने, ओ चक तेरो। अरे भाई जी, रोळो के है? थे के कहण लाग रह्या हो? मेरे तो कीं समझ में कोनी आयो। बाई, तेरे तो समझ में कोनी आयो, पर मेरे समझ में आ गयो मोटो मोटो तो। के बात है? ओ दइयो 1 मिनट। भैया, बहुत सही मौके पर आयो, धन्यवाद थारो। वो बिने दे दियो। हाँ। इसो गल घलतो देर कोनी लागे। कोई बात कोनी, चिंता ही ना करो। अरे शालू, ओ मामलो के है? तू बाने के सही टाइम पर आया हो, तू के बाने जाणे? अरे बाई, बाने तो मैं कोनी जाणूं, पर मैं तेरे जमींदार ने नी बहुत अच्छी तरियां जाणूं। के बात होगी? के बात होगी? बात तो तू आप ही देख ले। 1 मिनट सुणियो, आठ चक्की नहीं है के? आग्यो, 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 विक्कियो स्कीमी आग्यो। आग्यो, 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 विक्कियो स्कीमी आग्यो। के बात, गूंगा हो के? या छोरी देखेड़ी कोनी? आठ चक कठे है, मैं इयां पूछूं है। छोरी कोनी देखेड़ी? छोरी बहुत देखेड़ी है। कॉलेज में पढ़तो नी, तो छह सात छोरियां लगभग लारे ही रहती। पर इतनी स्टाइलिश, इतनी सुंदर, अठे आज ही देखी है। देखो जी, मैं आगे ही बहुत परेशान हो रही हूँ। मेरी तबीयत जमा ही सही कोनी, आंखां खराब हो रही है और जुकाम भी लाग रही है। और मैं इतनी दूर पैदल चाल के आई हूँ, बहुत परेशान हो रही हूँ। थारी मेहरबानी होवेगी, मने या बता दो आठ चक कठे है। ओहो, I am sorry. Actually थाने आठ चक कूं ज्यादा जरूरत डॉक्टर की है। और आपणे घरे गाड़ी खड़ी है, मैं फोन करके गाड़ी मंगा ल्यूं ड्राइवर कनूं, और आपां चलां डॉक्टर कन। पहला खून टेस्ट करावां, क्योंकि आजकल नमूनिया की शिकायत ज्यादा है, तो बात बिगड़े, काल ने खर्चो ज्यादा आ जाए। वो देख लियो थारो हिसाब किताब। देखो जी, मैं समाज सेवी आदमी हूँ, मेरो फर्ज बणे भई थे अठे धक्का खांता फिरो, अठे डॉक्टर की फैसिलिटी है कोनी, आपां चालां बाजार। मने बेरो है के लागे, भई खून टेस्ट नूं ज्यादा है नी, थे थारो दिमाग को टेस्ट कराओ, बोळो ज्यादा जरूरी है। क्यों थारे समझ में ही कोनी आण लाग री भई मैं केण के लाग री हूँ। मैं जठे पतो पूछण लाग री हूँ, मने वो बता द्यो नी। अरे ना बेरो तो भी बता द्यो, मैं आगे किने और ने पूछ ल्यूं। देखो, लगभग सारा नक्शा मेरा ही काटेड़ा है। एक्चुअल में प्रॉपर्टी डीलर सागे मेरी पार्टनरशिप है, म्हे कॉलोनियां काट के हर विलेज ने डेवलपमेंट करण को काम करां। तो थे टेंशन ना ल्यो, मेरो उद्देश्य लाइन मारणो कोनी। एक्चुअल में थे पढ़्या लिख्या हो, पहला तो थाने गाड़ी किराया करके आणो, अठे तो थे बियां बीमार हो जाओगा। ठंड पड़े इत्ती, धुंध पड़े इत्ती, आज कोई थोड़ो सो तावड़ो दिख्यो है। तो थे मानो, मैं गाड़ी मंगा ल्यूं, आपां डॉक्टर कन चालां, और बाद में थाने 8 चक जठे थे जाणो है, बठे छोड़ दूंगा। गाड़ी घरे खड़ी है, थे अठे पगां घूमता फिरो, वाह, के बात है। ना, मेरे खातर तो ना मंगाओ गाड़ी। आ जमीन है नी, लगभग 200-250 किला। अठे संभाळण आयो हूँ मैं, फिर तो कोनी फिरूं। ठीक है नी? 200-250 किल्ला मालिकां ने छोरी छेड़ण की फुर्सत है, के बात है। इसो कोई लफ्ज बोल्यो जके हूँ छोरी छेड़ी वे? एक्चुअल में पढ़्यो लिख्यो हूँ, जद थाने नॉलेज दी है भई सेहत ज्यादा जरूरी है। देखो, थारी नॉलेज थारे कन्ने राखो। रही बात छेड़न की या की केण की, तो पग में नी 8 नंबर को जूतो पेर राख्यो है, छपता देर कोनी लागेगी। तो आ तो थे बात भूल ही जाओ भई थे कीं अनाब शनाब बोल सको मने, ठीक है? अब मने या बता दो लास्ट बात, मने बताणो है के कठे है जको मैं पूछण लाग री हूँ एड्रेस, या कोनी बताणो? चलो जी, मैं थाने माफ करूं, जूतो है थारे पग में, थे कूट सको, मैं गलत आदमी हूँ, आवारा हूँ। तो एक काम करो, थे जूतो मार के किनी पूछ ल्यो भई 8 चक कठे है, चोखो बता देसी। थे बोळा पढ़ लिया जी, थाने नॉलेज कोनी, पराये गाम में अजनबी हूँ कियां बात करे करे। मने तो ही सिखायो भई आएड़े गेड़े की हेल्प करो, कोई बीमार है तो बिने उचित डॉक्टर की परामर्श द्यो। गाड़ी चढ़ा के 8 चक छोड़ण की बात करी। मैं कोई कैफे में, कोई होटल में रोटी खाण की बात कोनी करी। देखी, ए जकी थे कैफे और होटल की बात करण लाग रहे हो नी, जकी गाड़ियां की बात करण लाग रहे हो, ए घरे मैं लेरे छोड़ के आई हूँ। अर मैं थाने पूछूं आरी कोनी, अठे फ्रेंड रे मेरी, बिंको फोन मिलण कोनी लाग रह्यो, जद थाने पूछण की गलती कर ली मैं। बाकी कोई नी, ना बताओ, आगे पूछ लेसूं मैं किने ही। अरे थारे ज्ञान गे नी, लप दे ल्यो, मने लोड़ कोनी इसे ज्ञान की, मेरे कन बाफर है। ओ, थे तो बुरो मान गया, मैं तो यूं ही मस्करी करे हो। क्यों, मैं साली लागूं के थे मस्करी करा? थाने इतनी तमीज कोनी भई पराये गाम में कोई आए बी सागे मस्करी करा। थे रहण द्यो, ना दिमाग खराब करो। ए थारी जमीनां जमाना आवे नी, जकियां ने संभालो, जे कॉलोनी कलानी डेवलपमेंट करनी है नी, बाने कर ल्यो, ना खोटी करो बिना ही काम का। अरे, आं पर बंदा राखेड़ा है मेरा। मैं इयां कहूं, जे अब मेरे लेरा आग्या नी, तो मैं गाम गा ने भेळा करके अर मुंह तित्तर को सो करवा द्यूंला। पीछे ना जाइयो अब। ओ खत्म होएड़ा है जमा। अरे गाम का तो बन ही कूट देगा, कोई नाम नूम तो बता दियो। अरे हे भगवान, ज्यादा स्मार्ट बनण की कोशिश करां, अंग्रेजी ले बैठी, पार कोनी पड़न दे, पीछो करण दे, कियां घरे जावे, छोड़ूं कोनी मैं इयां, मेरे सागे पंगा लिए। नीतरेड़ा गंद मेल, और मैं तने की क्यो रे, हैं? खत्म होएड़ा तू। अब निकल जा अठूं, पकड़ तेरा पूरिया, तो तेरी खाल पट दूंगी मैं। धोप के गंद नीच ना हुवे तो। आ ले जा तेरी कस्सी सी। अरे बाई, कस्सी को अर बिंगो काम ही के है? कीं जमींदार की लेगे आयो नी, वो बेचारो आप ही ले जीसी। अर तू मने एक बात बता, तने ठा है ओ जमा खत्म होएड़ो, नीतरेड़ो मेल हो, इने ते घरूं धक्का मार के बारे काढे है। अर तू मेरे खातर ली आई इने, ब्याह कराण खातर बोई। कमाल हो री है तेरी, इसी उम्मीद तो कोनी तेरूं। का तू मने डबो के राजी है? ओहो, ए बाई, इसी बात कोनी। ओ है नी, इत्तो तकड़ो स्कीमी है, हरामखोर, ठा ई कोनी लागण दे, कद के कर जे। अरे तो आ ई तो बात है, जद तने ठा है, वो इत्तो तकड़ो स्कीमी है, तो फेर भी तू बिंगे झांसे में आगे घर ताई कियां ली आई बिने? ओहो शालू, जे मेरली जिग्यां तू होंती नी, तो तू भी बिंगे झांसे में फंस जांती। और बाकी तू आप देख ले। ले, ली हूँ दबादब कपड़ा, इत्ते शालू चाय बना लेगी। हैं? कपड़ा कुण ले गयो? ले, मने लागे काकी लेगी कपड़ा तो उतार गे। बेचारी कित्ती आच्छी है काकी, मेरो कित्तो ध्यान राखे है। पड़ोसी होवे तो इसा होवे, जिको सारो तो लगावे। ले, ओ बिक्की लाग रियो नी अठे, पर ओ खेत तो बाबे रांगो है। इने पूछूं अठे ओ के करे, का दिहाड़ी आ गयो बाबे रांगे। अरे बिक्की, बात सुणियो मेरी। ओ राम राम भाभी, के का? राम राम बिक्की, थे दिहाड़िया आ रिया हो के? ले चलो ठीक ही है, कोई दो पीसा बण जासी। दिहाड़ियो कोनी आयोड़ो, मैं तो आंगी जमीन ठेके ले राखी है। 6 महीना हो गया, एक फसल तो चक ली, अब दूसरी चकांगा। अच्छा, थे जमीन ठेके ले राखी है, आ तो बहुत बढ़िया बात है, थे जिमीदारो करण लाग गया। तो भाभी, कीं न कीं तो करणो ही पड़े। मैं सोच्यो जमीन ठेके ले ल्यां, जमींदारो कर ल्यां, काल ने ब्याह होसी, टाबर होसी, खर्चा बधेगा। अबकाले तो इतनी ठेके ली है, और आगे और ल्यूंगा। काम बढ़िया है, पाणी है, मोटर है, सारो सामान है अठे। ले, टाबर होसी, ब्याह होसी, आ बात तो बिक्की थारी स्याणी है। एक बात करनी थारूं, मैं बठे ही आऊं, रुको। के बात करनी है? का कोई जमीन और सीध में है के? हुवे तो बता दियो, आपां ठेके ले ल्यांगा। जमीन कोनी, छोरी सीध में है। अच्छा, छोरी सीध में है के? हाँ। चलो बढ़िया छोरी है तो आपां ने के ना है। हाँ, मेरी सहेली है। अर बा है नी, शहर में रेवे, पर बा बठे का माहौल हूं है नी, परेशान हो री है। सारा दिन भीड़ भड़ाको, शोर शराबो, प्रदूषण है। अच्छा। बा गाम में ब्याह कराणो चावे, वो भी जिको छोरो जिमीदारो करतो होवे, बिंगे सागे। अच्छा, इयां के? हाँ। चलो, जे बिने मंजूर है तो फिर आपां कर ल्यांगा बात, कोई दिक्कत कोनी। आपां तो अब जमींदारो ही करणो है, ठेके कम हूं कम मैं 100-150 बीघा तो ल्यूंगा अबकाले। हैं, सच्ची? साची न की है भाभी, काम तो कीं न कीं करणो ही पड़सी। काल ने कोई बिजनेस खोल ल्यां, कोई दुकान खोल ल्यां, बाजार चाले मंदो, के ठा 2 रुपया बणे ना बणे, जमींदारो आपको पेट खेती है बढ़िया। आ बात तो ठीक है विक्की थारी, जे थारे कन 10 मिनट है नी, तो आज्यो, मैं थाने मिलवा दूं मेरी सहेली हूं। अब बा आईड़ी है, के ठा थारा दोनां को तालमेल बैठ जाए, संजोग मिलेड़ा हुवे, तो थारा दोनां को हो जे ब्याह। हैं? आज्यो, चालां। ओ टाइम ने के है, टाइम तो काढ ल्यांगा, परिवार बसाणा है, बठे टाइम ही काढणा है। चालो कर ल्यां बात आपां। हाँ तो चालो, शुभ काम में देरी क्यांगी है? बियां तो थे ठीक करियो विक्की, मैं तो थाने रोळ ही समझती, पर थे है नी, आ खेती बाड़ी छोड़ ना दियो, कठी ठगी मारनी फेर स्टार्ट कर दियो। ना, ना, रोळ घणा ही फिर लिया, रोळ फिरूं तो रिश्तो आवा री कोनी मेरो। अब आपां जमींदारो करांगा, लोगां ने देखां कानी कानी जमींदारो करे, लोग इज्जत करे, सलूट मारे, आ जवानी टप जेगी, फेर के करांगा? सही बात है, बढ़िया है ओ काम, आजो दबा दब। अब 4 रुपया जोड़ ल्यांगा आपां। हाँ। वास्तव में भाई, है तो बहुत तकड़ो स्कीमी, पर मने एक बात बता, मने एक बात अजी खटकण लाग री है, बी बिने ई राज को ठा कियां पड़्यो, बी मैं जमींदारो मतलब छोरो पसंद है या मैं गाम में ही ब्याह कराणो चाहूँ, ए बात तो मैं तन्ने बताई, बिने कियां ठा पड़गी? ई बात ने लेके तो स्यालू, मैं भी कंफ्यूज हो री हूँ, बी इने ठा लाग्यो तो लाग्यो कियां? मिलण दे साले ने, पूछूंगी बी तन्ने आ बातां को कियां बेरो लाग्यो? इयां राज हरेक ने कोनी ठा पड़े, जद ही तो लोग बिक्यो स्कीमी कहे। बाकी चलो बता ही द्यूं, बता के द्यूं, थे आप ही देख ल्यो। अरे इयां कोनी कूं, मैं इयां कूं, मेरे खातर बढ़िया सो छोरो तू देख के दे, जको जमींदार होवे अर पशु पाशु राखतो होवे। बस मैं तो आप गाम में ही ब्याह कराणो है अब। अच्छा, आ बात है के? तो फेर मैं तेरे जीजा ने कह देस्यूं, तेरे खातर तो छोरां की लेण लगा देगा तेरे जीजो, लेण। बियां एक बात तो है भाई, ब्याह खातर छोरो माड़ो तो कोनी, क्यों ओ भूख तो मरण कोनी दे मन्ने। होगी वा न्याल, ओ तने गाम मूं कढा देगो। तो और गाम में उठ जांगा, कर ले नी बात। करेड़ी है। चल। आ तो होगी फेर निंगी।